चलीसा। मंगरू बाबा झगरू चाचा रोजे रोज लगावे हिस्सा। लेके जे नवावे लॉन्च दुइये गो में होला टंच। सेकुआ लिट्टी बैगन के चोखा हवे बिहारी के पहिला पसंद। जोड़ी के अरहा गरहा के लिट्टी में डाले सतुआ पीसा। लिख कमेंट में लागत कैसन भैया लिट्टी चोखा चलीसा। देश विदेश भी जानेला ई बतिया के मानेला। देवेला मजा लिट्टी चोखा। एक बार जे खाला भैया मिले न कबहू ओकरा धोखा। हमनी के बिहार वाला लिट्टी चोखा के गजबे स्वाद। साथ में रहेला हरियर मरिचा ललका प्याज के मिले सलाद। बड़ बड़ लोगवा कैसे खाले इडली डोसा जा पिज्जा। लिख कमेंट में लागत कैसन भैया लिट्टी चोखा चलीसा। हवे बिहारी के शान ये भैया हमनी के पहचान ये भैया कैसे केहू नजर लगाई। लिट्टी चोखा खाला जे भाई फास्ट फूड के देवे भुलाई। चाउमीन चाट बर्गर से बिहारी लोग के मनो न भावे। रउआ लोग इनके प्यार मिलेला तो नितेश लाल है सब गावे। सेहत ला हानिकारक है इडली डोसा जा पिज्जा। लिख कमेंट में लागल कैसन भैया लिट्टी चोखा चलीसा। शिवांश रिकॉर्डिंग स्टूडियो।